रे काकारी कौन हो बेहा बारा हो भैया। बाबू कारी घड़ी के चलल पहर न बीतलै और राज कामर के सीमान पर पुग गई। राज कामर के सीमान पर जब पुगलै तब जोगिन सब होयन भेष बदल के और भेष बदल के की कैले रहे तब पान के दुकान रही खोलले कि यही में है या तो डिंगरा तो ओकरा मार देवे बिख खिया के। तेती बेर में भैया की कैल के कारिख महाराज के तेती बेर में कारिख महाराज के जोगिन सब कल के बउआ तू कहाँ जाए छा, कहाँ के जतरा कैले छा, एते सुंदर बालक छा, केहन तोहर माई रहो जे तोरा ये कामर राज के ले ला ऑर्डर दे दिल को से ना। तो तू एगो बात हमर सुन के जा। राज कामर के जे आई तक गेलैया वो बच के अपना देश के भात न खलकैया। तो अपने सब जरूर सुनू। बाबू कारी के हम कामर राज के वार्ता गबै छी। कामर राज के जब जोगिन सब कारिख महाराज के कहलक त कारिख महाराज माना वाला देवता न रहे भैया। कामर राज में 64 से जोगिन रहे। जादो के पथार सुखाई और सत के दिया बरई। कारिख महाराज यात्रा कैले है। कहाँ तो हर घर हो बउआ लगैया हो कहाँ मादू हुआरिया कि ये लगई छोय देही या के नाम नाम हो कि ये तोरा लगई छोलारी का आय मैया के नामुआ हो बउआ ये नामुआ तो हारा हो। तेती बेर में बोलैया मधुरिया हो यानो राग राग। कारिख महाराज के कहलकै जोगिन सब एते सुंदर लड़का छा, कहाँ तोहर घर है या कहाँ द्वार, कि तू भगवान छा कि शंकर भगवान, कि तोरा कुम्हरा चाक पगड़ल को हा कि लोहरा तोरा निहाई पर निर्मैले हा से हमर तू एते बात कह के तब जा। कारिख महाराज कहे छै कि गे बहिन हमार घर पूर्व राज में राज परौल में लगैया। राज परौल हमार घर है और हमरा पिताजी के नाम ज्योतिक महाराज है। ये तक बोली बोलिए बाबा कारी हो ये तक बोली बोलिए बाबू कारी जोगिनिया के कहैया हो भैया ये जोगिनी के कहै छै हो। तेती बेर में करय बाबा कौन हो बेहा बार बार हो। बाबू कारी की कलकै रैमल बछेरा के चंदन के गाछ में बांध दिलकै और पान के दुकान पर खड़ा भ गेलै आ कहलकै तू एगो पान लगा दे हमरा लेल। जोगिन सब माहुर मिला के पान में और बाबू कारी के लगा के दे दिलकै। अब मने मने विचार करे लगलै
कि बंगबहरक बेटा जब खा लेतै त ई त मर जेबे करतै। सब जोगिन सब एकरा पान खिया के मरे के इंतजार करे लगलै। बाबू कारी की कलके ओयन से जतरा क दिलकै कामर राज के। आ जोगिन सब पछाड़ी पछाड़ी एकरा लाग गेलै, लेकिन बाबू कारी के रुआ भवन न भेलै। जोगिन सब केतबो पछाड़ी कलकै त ई मरलै नहीं। ई की केलकै, कामर राज में ई चल दिलकै। एकरा जहाँ जाय के रहै तहाँ चल दिलकै ई, लेकिन एकरा ओई बीख के कोई असर न कलकै। कला न कलकै कि दिनकर महाराज एकरा पर लहलह करित रहै। तै के लेल भैया अभियो देख लेबै, लाख दुश्मन रहै छै लागल, लेकिन जब ऊपर वाला ठीक रहै छै त नीचा वाला से कुछ न होइ छै भैया। दिनकर महाराज एकरा पर लहलह करै, ई जीवछी के जग करावे के लेल रहै बीरा चिवैले, भेटी सलामी रही ले ले ले। ओकरे पूजा में ई जाइत रहे। लड़का के भेष रहे, ढुनमुन बाबू कारिक चले, भौरल भौरल केस रहे। और भैया ऐसे अगारी वार्ता हम जरूर सुनाबै। अगर ये अपने सुना चाहे छी त कारिक म्यूजिक सब्सक्राइब कर लेब। आई के लेल धन्यवाद। जे जुड़ लिया ओहो, और जे न जुड़ लिया ओकरो धन्यवाद। जय बाबा कारिक महाराज।